ऐसन घटना बा लागे गोइल पैसा जतना बा मजनुआ भरती पटना बा जनुआ भरती पटना बा घटल ऐसन घटना बा लग गोइल पैसा जतना बा मजनुआ भरती पटना बा जनुआ भरती पटना बा। आवे रोवाई का हम बताई चलत सुई दवाई रहे अनहरिया बाजल के वड़िया जनुआ हमार गइल पिटाई करे का करियो आवे रोवाई का हम बताई चलत सुई दवाई रहे अनहरिया बाजल के वड़िया जनुआ हमार गइल पिटाई बच जाइते हे रटना बा बच जाइते हे हमार रटना बा मजनुआ भरती पटना बा जनुआ भरती पटना बा लग गोइल पैसा जतना बा मजनुआ भरती पटना बा जनुआ भरती पटना बा। बात ना बुझाई रहे कुताई घर गइले आई छोटकी बहिनिया देखल सुसिनिया पापा से दिलस बताई बड़ा दिक्कत हो गई भाई सखी बात ना बुझाइल रहे कुताई घर गइले आई मन तो मुकेश हो ना बाटे होश हो करी जा कवनो पाई माल खान हो बिसारी कैसे अपना बा माल खान के बिसारी कैसे अपना बा मजनुआ भरती पटना बा जनुआ भरती पटना बा घटल ऐसन घटना बा मजनुआ भरती पटना बा जनुआ भरती पटना बा।